रोतहटक दुर्गा भगवती गाउँपालिका वडा नम्बर पाँच बढ़वा स्थित बागमती नदी मे बार वर्ष धेर पु पुल निर्माण हो नदी आर पार स्थानीय समस्या भोग छ बागमती नदी आर पार सहज कहत माधव कुमार नेपाल प्रधानमंत्री रहल समय में पुल के शिलान्यास कैल गए मुदा पुल शिलान्यास केला बारह बरस भुकलो पर निर्माण हो नहीं सकल पुल आस बोकने बागमती कात के वासी के अपने गाँव पालिका तथा वड़ा कार्यालय जाए समेत भर दिन लाग रहा करीब चार से घर के स्थानीय जोखिम मिलकर काठ के नाव में यात्रा करब बाध्य स्थानीय सब दैनिक तथा प्रशासनिक काजक आ जिला विभिन्न स्थान सब में जिवाक लेल, नावे के सहारा ल रहल, अवस्था रहल, स्थानीय बाल केेश नदी मे बाढ अला वै कत जा अवस्था नै छ तेना स्थानीय सुरेन्द्र पसवान वडा कार्यालय में समान्य सिफारिस के कमती में एक दिन छुटिया जा पड़ रहा है समस्या तब नदी नाल में अब नदी के पानी अब तब तकलीफ हो जाए खानो के थोड़ी के सब ठीक है तकलीफ हो जाए गोरे के पड़ा घर दुवार छोड़ के जाऊ से कहाँ जाऊ चारू काता से घेरा रहे लंग तब कहाँ जाऊ अभी बांधे पर गोरे के पड़े भूखे पियास ये सब के तकलीफ हमरा हो गेल तकलीफ़ी माधव नेपाल जी गलन से फूल अति पुल के सिलिया नाश जलम दे दलन आाले न सकलन ये पार के वो पार के जनता कराई छतन कराई छतन आ जब वोट के समय अं त कहियन कि ए वोट हमें दी न हम ही न छी आ जनता की करीत है वो पार के वही पार मर हैार के यही पार मर है वह ढूँगा से आवाज जावत है भर दिन में एकेप फूल हमसे एक फूल ला तब ग <गण>। गेली सँझ में अ हमने के है तो है। बागमती नदी कात के रोथड के बसतपुर बढाडवा देवी में बागमती नदी मे बाढि अला आवाजाहि पूर्ण में ठप हाल नाव चालक बाबू रजक बताल सर्वसाधारण एक बेड में पचास रुपया तिर बाध्य भे तिनमा दुई सय दुई सय

किसिम के बाधा कोनो नै पर निर्माण भए जाक प्रतिबद्धता जनाइ बढाउँछ ठेक् म्याजको कुरो गर्दाखेरि अढाई वर्ष छ अढाई वर्ष छ त अढाई वर्षभित्र जुन निर्माण व्यवसायको जुन आफ्नो उत्साह जुन छ त्यो अनुसारले उसले सघाउने कुनै अर्को किसिमको बाधा व्यवधान भएन भने त्यो पुल बन्द बन्द छ जस्तो मेरो आशा छ बागमती नदी में दु साल जेठ तत्कालीन प्रधानमन्त्री माधव कुमार नेपाल द्वारा पुलक शास कायल गेल छल। मुदा शानस भेला बार वर्ष धेर पुल बना सकल छ बागमती नदी पुलक ठिका। लुम्बिनी बिल्डर्स प्रणाली सिद्धार्थ नगर पैंतीस करोड़ नवासी लाख नौ हजार चार सौ तैतीस रुपया में पौने लुम्बिनी पोलो आरोप निर्माण के काज पप्पू कंस्ट्रक्शन शुरू छल पप्पू कंस्ट्रक्शन सड़क विभाग संग दू हजार सड़सठ साल जेठ इकतीस गते दू हजार सत्तर साल जेठ तीस गते पुल के निर्माण का संपन्न करवाक समझौता छल सत्रह स्पान सहित के इ पुल के लंबाई छह से सैंतीस मीटर आ चौड़ाई दू लेन के रहा है स्पान निर्माणक काज शुरु भे पार बाँकी काज शुरु हो सकल छ हालि राजमार्ग निर्देशनालय योजना कार्यालय पर्सा लुम्बिनी बिल्डर सङ्घ ठेक्का रद्द छल केनेछ बाद महालक्ष्मी विकास वाइपी जेभी के ठेक्का देल दिल गे पछि समय दुई हजार उनासी साल वैशाख एघार गते भेल समझौता अनुसार दुई हजार एक्कासी साल कार्तिक दस गते निर्माण सम्पन्न कलेवा ल लक्ष्य लेल गेल नया ठेक्का लगाओल पर लगा शुरु हो सकल छ न्यूज़ एजेंसी नेपाल के सहयोग में अपन टेलीविजन जनकपुरधाम